कुंदकुंदाय गुणकार्तिहराय च प्रभुनिराजोदिवासाय जगन्नाथाय देवमनिराजोदिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यं जगन्नाथाय ते नमः। शङ्काशकदन्तस्वकपिलोकलकर्णकालम्बोदरश्च विकटो विघ्ननाथ विनायक धूम्रगतिर्मनादुःखो भालचन्द्रगजानन द्वादशैतानि नामानि झपटे स्मृयादपि विद्यार्थिविवाहेत प्रवेशनिगमे तथा संग्रामे सङ्कटेश्वैव विघ्नतस्तमनाय महाकाय सूर्यकोटिसमप्रभा गुरुवीरेव सर्वकार्येषु सर्वदा ओम गोपुकलशुक्लपके नमस्कार करुं सर्वमङ्गलमाङ्गल्ये वरदं सोहनारायण नमस्कुर्वं सर्वकर्माणि कर्तयित्वा प्रतिज्ञापनं प्रतिदत्ताञ्जलि सर्वविघ्नविनाशाय श्रीमनाधिपतये नमः। भूरस्य भूयस्य दिव्यस्य ईश्वराय विश्वस्य भुवनस्य धर्तिं पृथिवीं गच्छ पृथिवीं भुवः पृथिवीमायिं श्रीधन्यवादिं देवानां यज्ञपतिं स्थापयामि भूर्भुवस्व गंगादसरितसर्वा समुद्रादसराञ्जितम् आयं तु यजमानस्य द्विजकालक गङ्गेशगङ्गेश्वरो गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी कुम्भे स्मृतमिति भव भङ्गी हिरण्यगर्भः समुद्रके भूतस्रपतिस्वरस्वतीमराजनाय अभिषेकेन विघ्नान्तकं विघ्नहर गणेश भजामि रौद्रं सहितं जसिद्ध्या भूर्भुवस्व अटपुत्रदेवता स्वस्थानं परित्युक्त्वा भगवन्मूर्तिमण्डले मम वाहनस्थाने अत्र आगच्छत।